गुजरात में प्रथम वक्त हिंदी में तथा श्रवणो कार्यक्रम श्रद्धा भक्ति थी उत्साह बेर संपन्न था गुजराती श्रोताओं ए हिंदी में कथा सामड़वा माटे भक्तों ना गोडापुर घूमती पड़या था जी हाँ के बहुत अच्छा लगा है और अभी हम जैसे यूपी राजस्थान एमपी नई नई जगह जाते थे तो वहाँ कल्चर अलग मिलता था यहां भी नए लोग नया शहर नई नई संस्कृति देखने को मिली और अभी तक मैंने ऐसे कि सुना था ओनली नरसिह जी के बारे में कि जूनागढ़ से ऐसे भक्त हुए हैं पर अब जब मैंने कथा सुनाई तो मुझे खुद लगा कि हाँ यहाँ भाव है मुझे पहले तो ऐसे लग रहा था शायद गुजराती भाषा में तो पता नहीं समझ आएगी या नहीं आएगी पर फिर भी हिंदी बहुत अच्छे से लोगों ने सुनी और जितनी मैं सोच के भी नहीं आई थी कितने अच्छे से कार्यक्रम हो पाएगा या कथा उससे भी और बढ़ के उम्मीद से भी बढ़ के बहुत पब्लिक आई अच्छा लगा यहाँ के और हमारे भैया प्रशांत गिरी बापू जी द्वारा ये कार्यक्रम आयोजित किया गया था ग्राम्य देवता वासुकी दादा मंदिर में और उनकी पूरी समिति ने बहुत मेहनत करी इसके लिए और अंततः जितना उनने भी नहीं सोचा था कि इतना थानगढ़ वासियों के लिए अच्छा लगेगा या हिंदी अच्छे से समझ पाएंगे लेकिन उससे भी बढ़ के वासुकी दादा की कृपा से ये कथा बहुत अच्छे से सफल रही और यहाँ के हमें भी बहुत अच्छा लगा नई नई चीज़ें सीखने को मिली नई भाषा मिली नए लोग मिले नई संस्कृति मिली आप भागवत कथा के क्षेत्र में कब से हैं और अभी आपकी उम्र क्या है मैं भागवत कथा के क्षेत्र में लगभग चार पाँच साल हो गए हैं तब से हूँ और अभी मैं उन्नीस साल की हूँ और मैंने स्वाध्याय से ही कथा का आरंभ किया था और लगभग सात आठ राज्यों में कथा हो चुकी है हमारी गुजरात आकर आपको कैसा लगा गुजरात आके बहुत अच्छा लगा अब आप अपने आने वाली कथाओं के बारे में बताइए। आने वाली कथा, आने वाली कथा जो हमारी है दो से आठ अप्रैल बिहार में होगी और फिर एक कथा बीच में छत्तीसगढ़ में ही अप्रैल में है ललितपुर में भी है लगातार तीन कथाएं हैं जो अभी चलेंगी ये हमारे YouTube चैनल के माध्यम से आप देख पाएंगे ये लाइव प्रसारण रहता है तो ये लगातार ये तीन कथा इसके बाद आगे आगे जो होती जाएंगी तो चैनल के माध्यम से जानकारी मिलती जाती है तो, तो आप अपने यूट्यूब आईडी और इंस्टाग्राम आईडी के बारे में बताएंगे जिससे वो आप ये यूट्यूब आई डी दी पूजिया दीक्षित जी के नाम से है और अगर आप इंस्टा पर फॉलो करते हैं हमें तो शिवी दीक्षित जी के नाम से हमारी आईडी रहेगी और आप फॉलो करेंगे तो आपको वहां से पूरी लोकेशन हर दिन की जानकारी सब आपको से मिलती जाएगी इस कथा में सबसे ज्यादा आनंदित क्षण आपको क्या महसूस हुआ है लोग इतने भाव विभोर आपसे क्यों हो रहे हैं आपको क्या लगा कि वाणी से हुआ या क्या फिर कौन सा जादू हुआ कि ये कथा ऐतिहासिक बन गई ये वासुकी दादा की कृपा समझिए क्योंकि ग्राम्य देवता वही हैं और पूरे गांव पर उनकी कृपा है तो मुझे लगता है शायद उनकी ही कृपा से ये सब संभव हो पाया ग्राम ग्राम्य देवता श्री वासुकी दादा मंदिर है लगभग चार एक महीना पहला हमें श्रीमद् भागवत कथा आयोजन करने एक विचार करेलो अमे तो कि दादा मंदिरे भगवान नु भजन करीशू और एक आयोजन करूँ पण अमने एवं कल्पना नती કે આ અમે જે કથાનું આયોજન કરી રહ્યા છીએ તે અવિસ્મરણીય અને ઐતિહાસિક સાબિત થવાની છે થાનગઢ માટે કે જે માં લોકો એવું કહે છે કે થાનગઢમાં અત્યાર સુધી આ પ્રકારની કથા થઈ નથી અને કદાચ થશે પણ નહીં એ પ્રકારનું આયોજન અમારાથી અનાયસ થઈ ગયું એના માટે અમે સોશિયલ મીડિયામાં કેમ્પેન ચલાવેલું ખાસ તો કે જેની અંદર સોશિયલ મીડિયાની અંદર આ કથાનો અમે લગભગ 3-4 મહિના સુધી ખૂબ જ પ્રચાર કર્યો તો તે સિવાય મારી સાથે અમારા મંદિરના દાદાના મંદિરના સેવક મિત્રો જેમ કે વાઘજીભાઈ વાસુદેવભાઈ મિતભાઈ ધાર્મિકભાઈ તે સિવાય જય અંબે સોસાયટીના જે સેવાભાવી મિત્રો છે તે બધાએ અમને ખૂબ જ સહકાર આપ્યો ઘણા લોકો અમને શરૂઆતમાં એવું કહેતા કે ખાનગઢમાં હિન્દી ભાષા કોઈ સમજતું નથી કેમ કે અમે એમ કહેતા હતા કે આ બેન છે વક્તા તે હિન્દી ભાષી છે લોકો એવું કહેતા કે હિન્દી ભાષા કોઈ સમજતું નથી અને આ કથા લોકો કેવી રીતે સમજી શકશે પણ પરિણામ કંઈક ઉલટું જોવા મળ્યું અને એટલી બધી ભીડ ઉમટી પડી કે એને કાબૂમાં કરવું અમારા માટે ખૂબ જ મુશ્કેલ સાબિત થઈ રહ્યું હતું અને લોકો એમ બોલ્યા અંતે કે આ કથા એક અવિસ્મરણીય અને અભૂતપૂર્વ સાબિત થઈ રહી છે થાનગઢ માટે આજે એની પૂર્ણાહુતિ થઈ છે અને હું આભારી છું એ તમામ અમને જેણે મિત્રોએ સાથ સહકાર આપ્યો અને તે સિવાય હું આભારી છું કે મારા જે આમંત્રણ માત્ર ટેલિફોન દ્વારા દીદી ત્યાંથી અહીંયા આવી કથા અમારા માટે સ્વીકારી લીધી અને અહીંયા આવીને એમણે આ કથા કરી ગુજરાતમાં એમની પહેલી કથા હતી અને ખૂબ જ હિટ સાબિત થઈ તે સિવાય હું એ તમામ જે મંત્રીશ્રીઓ અહીંયા ઉપસ્થિત રહ્યા મારા આમંત્રણને માન આપીને અધિકારીશ્રીઓ ઉપસ્થિત થયા તે તમામ સર્વેનો હું આભાર વ્યક્ત કરું છું જયેશભાઈ મોરી દિવ્યાંગ ન્યૂઝ સ્થાનગઢ સુરેન્દ્રનગર